टार दे ये मच्छर मन के मारे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, अभी आप मन के बहुत ज्यादा कमेंट आवत हे अउ आप मन हा नया नया सब्सक्राइबर भाई बहिनी मन जुड़त हव, त मोर जीवन से जुड़े बहुत कुछ सवाल आप मन के मन में आवत हे, त आप मन कमेंट करत हो। त आज मैं हा ओकर जवाब दे बर जावत हव। वैसे तो अउ पहली बना चुके हव संगवारी हो क्यू एन ए वीडियो, तो आप मन ओला नहीं देखे होहू तो देख लूहू, ओला मैं हा डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूहू ओकर लिंक, तो आप मन वहू ला देख लूहू। त आज नया नया सवाल जो है ओकर जवाब दे बर जावत हव। तो सबसे पहली सवाल आप मन के ये रथे हमेशा, अउ अभी अउ सबसे ज्यादा आवत हे कि दीदी ते कहाँ रहिथस, आपके पूरा एड्रेस बता, ऐसे करके। तो संगवारी हो, मैं बता देना चाहत हूँ कि वैसे अउ पहली बता रहे हूँ, जब भी मैं क्यू एन ए वीडियो बनात हूँ ना, तो सबसे पहली जवाब मोर यही रथे कि मैं हा रथ हूँ ठकुराइन टोला, जिला दुर्ग, ब्लॉक पाटन। मैं हा रथ हूँ ठकुराइन टोला, ब्लॉक पाटन, जिला दुर्ग। त इहिचे रथों संगवारी हो, जेला टोला घाट के नाम से भी जाने जाथे। त कोन कोन नहीं जानत रहे हो, ते मन जान लो, मैं हा रथों टोला घाट। अउ संगवारी हो, जे मैं वीडियो बनावत हूँ ना, तो मोला मच्छर बहुत परेशान करत हे। देखो, इतना मच्छर चाबत संगवारी हो, लेकिन आप मन के सवाल के जवाब देना है करके मैं हा, देखो, जिमी कांदा दिखत होही आप मन ला, बहुत ज्यादा मच्छर चाबत हे बे, तभो ले मैं हा वीडियो बनावत हो, काबर कि आप मन के सवाल के जवाब देना ही है मोला। अउ दूसरा सवाल हे संगवारी हो कि तोर पढ़ना लिखना कहाँ तक होए हवे? अभी मेहा डाले हो कि नौकरी लग गे वाला, तो आप मन बहुत ज्यादा पूछत हवो कि तोर पढ़ना लिखना कहाँ तक होए। तो संगवारी हो, आज मैं बता देना चाहत हूँ कि मोर पढ़ना लिखना, मेहा अभी पोस्ट ग्रेजुएट अभी कंप्लीट होइस हे संगवारी हो, हाँ, वो भी बॉटनी में। अउ हे, अउ हे, अउ हे, अउ हे, हाँ, तीसरा सवाल, दीदी तोर चैनल ला कोन खोलिस हे? तो संगवारी हो, आप मन ला बता देत हौं कि चैनल ला तो मैं ही खोले हवं। मैं ऐसे ही मजाक मजाक में खोले रहे हों ये चैनल ला, चैनल ला मैं ही खोले हों, लेकिन आगे के प्रोसेस में अउ बहुत झन के हाथ हे, तो काकर काकर हाथ हे एला आप मन अगर पूछू त ओकरो मैं हा जवाब दे दूहूँ संगवारी हो, लेकिन ओला बाद में दूहूँ। तो आप मन के चौथा सवाल ये हरे संगवारी हो कि आप हा दीदी कौन से पढ़ाई करत हो? तो संगवारी हो, अभी मैं हा बता देना चाहत हूँ कि घर के परिस्थिति ला देखते हुए मैं अभी कोनो प्रकार के पढ़ाई नहीं करत हूँ, तो अभी मोर पढ़ाई हा रुक गे हवे। अभी मैं हा करत हूँ जॉब संगवारी हो, जो कि लइका मन ला पढ़ाए बर जात हूँ, वैसे ही परसदा में जात हूँ संगवारी हो पढ़ाए बर लइका मन ला। तो मैं हा अभी कोनो प्रकार के पढ़ाई नहीं करत हूँ। अउ संगवारी हो, पांचवा सवाल कि दीदी तेहा पढ़ाए बर जात हस त कौन से सब्जेक्ट ला पढ़ात हस? तो आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, वैसे तो मैं हा बायो लेके पढ़े हो, लेकिन बायो लेके पढ़े हो ना, त जिहाँ मैं हा पढ़ाए बर जात हूँ उहाँ मैं हा विज्ञान नहीं पढ़ावंव, काबर कि उहाँ दू झन पहिली से विज्ञान के टीचर हे संगवारी हो, अउ उहाँ जरूरत रहिसे हिंदी के टीचर। त हिंदी के टीचर तो मतलब हिंदी वाला तो नहीं रहिसे, तो मैं हा ना भले बायो के हरव स्टूडेंट, लेकिन मैं हा अभी उहाँ लइका मन ला का पढ़ात हव, हिंदी पढ़ात हव संगवारी हो। अउ कौन कौन से क्लास ला पढ़ात हव, तहू ला बता देत हव। मैं हा पढ़ात हव 10वीं, 11वीं अउ 12वीं, ये तीनों कक्षा ला मैं हा हिंदी पढ़ात हव संगवारी हो। तो ये हा मोर बर बहुत बड़े चैलेंज है संगवारी हो कि मैं हा बायो वाली हरव अउ हिंदी पढ़ात हव। अउ हे, अउ आप मन हा पूछे रहे हो संगवारी हो कि का वासु भैया अउ मालती दीदी हा एके गांव में रथे का? त संगवारी हो, आप मन ला बता देत हव कि वासु भैया अउ मालती दीदी हा एके गांव में नइ रहाय। वासु भैया ह रथे खोरपा में, जो कि अभनपुर रायपुर जिला पड़थे, अउ मालती दीदी ह रथे ठकुराइन टोला में, जेहा दुर्ग जिला पड़थे संगवारी हो। त आज से जान डरव कि मैं हा अलग गांव रहिथव, वासु भैया हा अलग गांव रथे। अउ हाँ, ये सवाल पूछे रहे हो, सातवां सवाल संगवारी हो कि आप मन पूछे रहे हो कि मेहा कतना उम्र के हावव, मालती दीदी तेहा कतना उम्र के हावस। त संगवारी हो, अभी ही मोर पोस्ट ग्रेजुएशन पूरा होइसे, त मेहा हावव अभी 23 साल के संगवारी हो, मेहा हावव अभी 23 साल के। संगवारी हो, आप मन अभी बहुत ज्यादा कमेंट में सबके सब अपन ले अपन ये कथव कि दीदी मोर नया चैनल खोले हव तो अपन जो कम्युनिटी बॉक्स हे ओमे पोस्ट कर दो, ओमे पोस्ट कर दो करके कथव। त मैं आप मन ला ये कहना चाहत हूँ संगवारी हो कि मैं कत्तेक झन के चैनल ला कम्युनिटी में पोस्ट करहूँ, तो ये संभव नहीं है संगवारी हो। अगर सब झन वैसने भेजत जाहू तो सब झन के चैनल ला कम्युनिटी में पोस्ट करना तो संभव नहीं है। हाँ, हो सकथे तो आप मन हा खुद से अच्छा से मेहनत करहू ना तो जरूर आगे बढ़हू संगवारी हो। अगर आप मन दूसरा के भरोसा रहू कि दूसरा हा मोर चैनल ला कम्युनिटी में पोस्ट करही त मतलब मोर चैनल हा ग्रो होही, ये सब सोचथव तो ये सोच हा आप मन के गलत हे संगवारी हो। आप मन मेहनत कंटिन्यू करते जाहू ना तो वो हा आप मन ला फल अवश्य दिही। त आप मन ये मत सोचो कि कोनो दूसरा हा पोस्ट करही तभे मोर चैनल हा ग्रो होही, ऐसे करके आप मन बिल्कुल भी मत सोचो। तो संगवारी हो, आप मन से हाथ जोड़ के विनम्र विनती है कि आप मन हा कमेंट में ये मत कहे करो कि दीदी मोर चैनल ला कम्युनिटी में पोस्ट कर दे, ऐसे करके बिल्कुल भी मत कहे करो। बस अगर हाँ आप मन ला चैनल ला ग्रो करवाना है तो आप मन हा व्लॉगर मन के चैनल में कमेंट कर दे करो। हाँ, अउ संगवारी हो, अभी मैं हा डाले हो मोर नौकरी लग गे वाला वीडियो, त आप मन हा पूछत हो, आठवां सवाल आप मन हा पूछत हो संगवारी हो कि आपके नौकरी हा सरकारी है कि प्राइवेट है। तो आप मन ला बता देत हव संगवारी हो, मैं हा केवल 1 साल बर भर जाहूँ वहाँ, मोर नौकरी मतलब जो पढ़ाए बर जात हव ओहा प्राइवेट हरे संगवारी हो, काबर कि मैं बीएड भी नहीं करे हो, ना टेट नहीं करे हो, तो मोला कहाँ से सरकारी मिल जाही। तो अभी फिलहाल एहा प्राइवेट हरे अउ मैं ऐसे नॉलेज बर जात हव संगवारी हो। तो संगवारी हो, आशा करत हव आज के वीडियो हा आप मन ला बने लागिस होही, अउ बने लागिस होही तो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दुहू संगवारी हो। अउ हाँ, मोर इंस्टा आईडी ला भी आप मन बहुत झन पूछत हव अभी, तो मोर इंस्टा आईडी हे मालती 8808। तो ये हरे मोर इंस्टा आईडी मालती 8808। त आप मन हा जल्दी जाके मोला इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत हो संगवारी हो। तो जल्दी जाके मोर इंस्टा आईडी में फॉलो करव। तो अगर आप मन हा अइसने चाहत हो कि मैं हा अच्छा अच्छा आप मन के सवाल के जवाब देवव करके, तो नीचे कमेंट में भी अच्छा अच्छा अउ सवाल, मोर जीवन से रिलेटेड अउ जो भी सवाल हे तेला आप मन हा पूछ सकत हो, मैं जरूर जवाब दूहूँ संगवारी हो ओकर। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा मोर जीवन से जुड़े हर पहलू ला जाने के दिलचस्पी रखथो, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, वीडियो बनाए के चक्कर में इतना ज्यादा मच्छर चाबत हे, पूरा हाथ मन फूल गे संगवारी हो, देख सकत हो। लेकिन का करबे, ये भी जरूरी रहिसे, ऐसे तो टाइम नहीं मिले। तो संगवारी हो, जाती बिराती एक ठन गीत गा लेथन। तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे, हाँ तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे। कभू ये फूल मा, कभू वो फूल मा, कभू गोंदा फूल मा, चंदैनी फूल मा। तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे, हाँ तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे। कभू ये फूल मा, कभू वो फूल मा, कभू गोंदा फूल मा, चंदैनी फूल मा। धरती मा मोर पग माढ़े नहीं, सरग ला छुए के धुन। डोंगरी पहाड़ पुरवैया संग खेलौं मैं, लइका संगे बिधुन। हाँ तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे। कभू ये फूल मा, कभू वो फूल मा, कभू गोंदा फूल मा, चंदैनी फूल मा।